चौड़ी मिल हमरा से तू होइए, चौड़ी मिल हमरा से तू होइए। घर से निकल कर के लगाई के किल्ली के बरिया में, लगाई के किल्ली के बरिया में, तोरा से चौड़ी चुम्मा लेबो दिन के दोपहरिया में, तोरा से चौड़ी चुम्मा लेबो दिन के दोपहरिया में, तोरा से चौड़ी चुम्मा लेबो दिन के दोपहरिया में, तोरा से चौड़ी चुम्मा लेबो। म्यूजिक बाय डीजे उमेश, सुखीपुर बाजार। चौड़ी मिल हमरा से तू होइए, चौड़ी मिल हमरा से तू होइए। काम धाम चोरी के तू होइए नदी नहरिया में, नदी नहरिया में, तोरा से चौड़ी चुम्मा लेबो दिन के दोपहरिया में, तोरा से मिले अइबो चौड़ी दिन के दोपहरिया में, तोरा से चौड़ी मिले अइबो दिन के दोपहरिया में, तोरा से मिले अइबो चौड़ी। म्यूजिक बाय डीजे उमेश, रिकॉर्डिंग बाय BLP रिकॉर्डिंग स्टूडियो अमर। चौड़ी मिल हमरा से तू होइए, चौड़ी मिल हमरा से तू होइए। गायक अजित राइटर रौशन जइतौ हे नहरिया में, जइतौ हे नहरिया में, तोरा से चौड़ी चुम्मा लेतो दिन के दोपहरिया में, तोरा से चौड़ी चुम्मा लेबो दिन के दोपहरिया में, तोरा से चौड़ी चुम्मा लेबो, तोरा से चौड़ी चुम्मा लेबो बैठाई के नदी नहरिया में। भोरे भोरे फोन करबो यहाँ नदी नहरिया में, यहाँ नदी नहरिया में, तोरा से चौड़ी चुम्मा लेबो दिन के दोपहरिया में, तोरा से चौड़ी चुम्मा लेबो दिन के दोपहरिया में, तोरा से चौड़ी चुम्मा लेबो दिन के दोपहरिया में, तोरा से चौड़ी चुम्मा लेबो। रिकॉर्डिंग बाय BLP रिकॉर्डिंग स्टूडियो अमरपुर।